सब्स्क्राइब गर्नुहोस् सको शंखरापुर च्यानललाई र बेल नोटिफिकेसन अन गरी सको शंखरापुरका सबै भिडियोहरू मजाले हेर्नुहोस्। अथे हे इनाप यानाच्वना सकल भाजु मय्जुपिन्त। न्हूदँ समारोह नेपाल सम्बत 1182 निदँया नायः भाजु माधव नेपाल सम्बत 1142 सबैलाई शुभकामना, शुभकामना, शुभकामना। अब हाम्रो र्‍याली सुरु हुन गइरहेको छ। लाइनमा बसिदिनु हुन अनुरोध गर्दछु। झीगु ज्याझ्वः प्रोसेसन न्ह्याकेत्यंगु दु। बिन्ति यासें याना। नेपाल सम्बत, नेपाल सम्बत। न्हूगु दँ, झीगु दँ। न्हूगु दँ, झीगु दँ। नेपाल सम्बत राष्ट्रिय सम्बत। थुकियात छ्यलेनु। नेपाल सम्बत राष्ट्रिय सम्बत। नेपाल सम्बत राष्ट्रिय सम्बत। भिन्तुना दु, भिन्तुना। भिन्तुना यासें याना। भिन्तुना यासें याना। नेपाल सम्बत। नेपाल सम्बत। झीगु दँ। झीगु दँ, झीगु दँ। झीगु दँ, झीगु दँ। झीगु दँ, झीगु दँ। न्हूदँया भिन्तुना। झीगु दँ। न्हूगु दँ, झीगु दँ। न्हूगु दँ, झीगु दँ। नेपाल सम्बत राष्ट्रिय सम्बत। नेपाल सम्बत राष्ट्रिय सम्बत। भिन्तुना दु, भिन्तुना। भिन्तुना दु, भिन्तुना। भिन्तुना यासें याना। झी नेपाःमि वइच्वना। झी नेपाःमि वइच्वना। झी नेपाःमि वइच्वना। उकियात छ्यलेनु। न्हूगु दँया भिन्तुना। झी नेपाःमि वइच्वना। नु, नु, जि अघि जोइन दे नु। थुकियात छ्यलेनु। भिन्तुना दु, भिन्तुना। न्हूगु दँया भिन्तुना। न्हूगु दँया भिन्तुना। न्हूदँया भिन्तुना। न्हूदँया भिन्तुना। झी नेपाःमि वइच्वना। झी नेपाःमि वइच्वना। नेपाल न्हूदँया भिन्तुना भाउजु। नेपाल संवत्। नेपाल संवत्। भिन्तुना दु, भिन्तुना। संवत्। नेपाल संवत्। न्हूगु दँ, झीगु दँ। न्हूगु दँ, झीगु दँ। न्हूगु दँ, झीगु दँ। भिन्तुना दु, भिन्तुनाया सः इना। भिन्तुनाया सः इना। दुसा छिकपिन्सं इनाप यानादिल धाःसा झीसं न्ह्याबलें नं बजेट छुटे यानाच्वनेत चाहिँ झी तयार जुयाच्वनागु दु। अय्जूगुलिं झी दक्व छपाःछगू जुल धाःसा झीगु संस्कृति अवश्य नं बचय् जुइ। संगठन मरु, झीसं उखुन्हु थन जूगु थ्व झी तुचा कार्यक्रम नं खय् जिं खँ तये धुंकूगु दु। थौं झीगु नेपाःमितय्गु छगू झी शंखधर स्वाख्वालं थौं चाहिँ सुरु यानादिउ। झी दक्वसित चाहिँ ऋण मुक्त यानाः झीत चाहिँ स्वतन्त्र व छगू निर्भीक व छगू स्वाभिमान किसिमं चाहिँ म्वायेगु किसिमं चाहिँ छगू चाहिँ थ्व छ्यलादिउ संवत् झीगु नेपालीतय्गु नामं चाहिँ तयादिउ थ्व संवत् खः। थ्व नेपाल संवत् छगू झीगु मौलिक संवत् नं खः। थुइत छ्यलेत चाहिँ एकदमै झीसं चाहिँ झी राजनैतिक दलतय्सं नं एकदमै दबाब बियाच्वंगु दु, एकदम संघ संस्थापाखें नं दबाब बियाच्वंगु दु। थ्व नेपाल संवत् झी बहुभाषिक, बहुधार्मिक व बहु चाहिँ अथे सांस्कृतिक जूगु कारणं थ्व दक्वसिबय् हे थ्व चाहिँ नेपाल संवत् खः। झीसं चाहिँ थ्व चाहिँ नेवाःतय्सं चाहिँ न्ह्यज्याका च्वयाच्वंगु कारणं मेपिन्सं चाहिँ गैर नेवाःतय्सं चाहिँ थ्व नेपाल संवत् धइगु चाहिँ नेवाःतय्त जक खः ला धइगु किसिमं च्वंगु दु। थुइत चाहिँ बिस्तारं चिरे यानावनेमाः। छाय्धाःसा झीसं नं गुलि नं थौं झीसं व्यवहारय् थ्व चाहिँ आः थौं म्ह पुजा जुल, कन्हय् किजा पुजा जुल, विभिन्न झीगु चाहिँ संस्कृतित संस्कारत दु। थ्व तिथिपाखें हे, झीगु नेपाल संवत्‌तं चाहिँ सुरु यानातःगु पाखें हे दक्वं, चाहे खय्‌तय्सं थजु, चाहे सेंत थजु, चाहे झी नेवाःत थजु, दक्वसिं थ्व हे चाहिँ तिथि मार्फत हे सञ्चालन जुयाच्वंगु कारणं थ्व नेपाल संवत् दक्वसिगु खः। झीसं थ्व दक्वसिगु खः धइगु किसिमं दक्वसिगु चाहिँ दक्वसित सहभागी यानाः झीसं थ्व नापं झी नाप नापं चाहिँ न्हापांनिसें दयाच्वंगु झीगु संस्कृति, भेष, भाषा निसें कयाः दक्वसित चाहिँ म्वाकेगु लागि यःम्हौ चाहिँ झीसं चाहिँ संघ संस्था थ्व लायन्स, जेसिस निसें कयाः दक्वं चाहिँ रोटरी निसें कयाः दक्वं थन चाहिँ गुलि नं संघ संस्था चाहिँ त्वाः नं दु, त्वाःत जुल, अले महिला संगठन जुल, दक्वसिं झीसं चाहिँ सकसिया दय् चाहिँ थ्व च्यागू त्वाःया लागि चाहिँ विकासया लागि न्ह्यज्याकेगु लागि गुलि नं चाहिँ कुतः यानाच्वंगु दु। उकिया लागि नगरपालिकापाखें फुचाःगु चाहिँ झीसं ग्वाहालि नं यानाच्वनागु दु। अले थासय् थासय् मन ल्हानाः च्वयाः ग्वाहालि याःगुलिं यक्व यक्व सुभाय्। अले थन झायादीपिं, थःगु ई मलाक नं झायादीपिं फुक्कसित यक्व यक्व सुभाय् बिसें छिकपिन्त मेमेगु ज्याझ्वलय् नं न्हूदँया ज्याझ्वलय् ब्वति कयादीत इनाप यासें छिकपिन्त हानं छकः सुभाय् बियाच्वना। सुभाय्, सुभाय्। थौंया ज्याझ्वः नं थन हे क्वचाय् घोषणा यानाच्वना। सुभाय्। For more updates, subscribe our channel, click the show link and enjoy the video.